शहर ने देखा प्यारो दोस्त गुलाम मुर्तज़ा उर्फ अब्बलू जूणे जो अंदर जा एहसास ओरींदे अयूब खुसे जे नज़म जो इंतखाब करे थो। समुंड जे हर हिक अखर ते सोचजो, बाख वेले शाह बंदर ते सोचजो। महक वारनि विसारे छो छॾियो, महक खे वारनि विसारे छो छॾियो, पाण खे तारनि विसारे छो छॾियो। पाण में हो सिज खे नचणो पिरी, पाण थियासीं छो अज़ाबनि जी कथा। दर्द जे कारे खंजर ते सोचजो, शाम जो केटी बंदर ते सोचजो। रोशनियूं पंहिंजनि निहारनि में हुयूं, रोशनियूं पंहिंजनि निहारनि में हुयूं, अज़मतूं पंहिंजनि उॾारनि में हुयूं। पाण घोड़नि जा कदम रोके छॾिया, मंज़िलूं पंहिंजूं सितारनि में हुयूं। पाण खे हो इश्क में रचणो पिरी, पाण खे हो इश्क में रचणो पिरी। पाण दिल ते छो कफ़न ओढ़े छॾिया, वक़्त जे वहशी नज़र ते सोचजो। शाम जो केटी बंदर ते सोचजो। पाण अरगूननि खे हो धोखो कढियो, पाण तुरखाननि खे हुई तीली ॾिनी। पाण पंहिंजे लाड़ खे भांकर भरिया, पाण मकलीअ खे नई ॿोली ॾिनी। पाण खे हो कहर कीअं कपणो पिरी, पाण छो पंहिंजी ॻिचे ॻारा ॿधा। निंड जी धरती बंजर ते सोचजो, शाम जो केटी बंदर ते सोचजो। पाण ॾिया चंद जूं अखियूं हुआसीं जॾहिं, पाण ख़ुशबू जूं बनियूं हुआसीं तॾहिं। पाण में पे चंग ॿीझल जा ॿुरिया, पाण भागनि जूं सदियूं हुआसीं तॾहिं। पाण खे हो जाग में रहणो पिरी, पाण छो पंहिंजा वचन विकिणी छॾिया। जिस्म जे ॻाढ़े पघर ते सोचजो, शाम जो केटी बंदर ते सोचजो। शाम जो केटी बंदर ते सोचजो।